जय जोहार संगी हो, सुग्घर गोठ चैनल मा आप मन के स्वागत हे। एक घांव भगवान के सेवक हा भगवान ला कथे कि प्रभु, आप मन ए मंदिर मा एक जगह खड़े-खड़े थक गे होहू। आज मैं हा आप मन के जगह खड़े हो जथों। आप मोर रूप बना के ए जग ला घूम के आ जाओ। भगवान हा मुस्काथे अउ सेवक के बात ला मान जथे। फेर भगवान हा सेवक ले एक ठन शर्त रखथे कि जउन मनखे पांव परे बर अउ बिनती करे बर मंदिर म आही, तेकर बिनती ला तैं बस सुन लेबे, ओला कुछु बोलबे झन। मेंहा ओकर सब के बनौकी ला बना डरे हंव। एमा सेवक हा मान जथे अउ भगवान के मूर्ति असन बन के मंदिर मा खड़े हो जथे। थोरकन देर मा सबले पहिली मंदिर मा एक ठन बड़े से मालगुजार मनखे आथे। ओहा भगवान ला कथे कि मेंहा एक ठन नवा गोदाम खोले हंव, ओमा मोला बड़ सफलता देवाबे प्रभु। अइसने कहत ओ मालगुजार हा अपन माथा ला टेकथे, त अतकेच मा ओकर खीसा ले पर्स हा खाल्हे डहार गिर जथे। मालगुजार ला एकर पता ही नइ चल पाय, अउ ओहा बिना पर्स के मंदिर ले चले जथे। ए सब नजारा सेवक ला दिखत रथे। ओहा गुनथे कि मालगुजार ला रोक के ओकर पर्स के बारे म बता दंव। फेर भगवान के शर्त के सेती ओहा मालगुजार ला कुछु नइ कहि पाय। अब आथे एक ठन निच्चट गरीब मनखे। ओहा भगवान ला हाथ जोड़त कथे, भगवान, मोर घर मा खाय बर कुछु नइये, आप मन कुछ मदद कर दो प्रभु। अतकेच मा ओ गरीब मनखे के नजर हा खाल्हे मा गिरे पर्स मा परथे। ओहा ओ पर्स ला उठाथे त ओमा बड़ रुपया पइसा रथे। एला देख के गरीब मनखे भारी गदगद हो जथे अउ भगवान ला बड़ धन्यवाद करके पर्स ला लेके चले जथे। अब मंदिर में आथे तीसर मनखे, जउन रथे पानी जहाज के कप्तान। हाथ जोड़ के भगवान ले बिनती करथे कि मेंहा 20 दिन बर जहाज ला लेके समुंदर के यात्रा मा जावत हंव। हे प्रभु, आप अपन कृपा ला बनाए रहू कि मोर यात्रा हा सफल हो। अतकेच मा पाछू ले ओ मालगुजार मनखे हा पुलिस ला धर के मंदिर मा आथे। ओला लगथे कि मंदिर मा ओकर बाद इही जहाज के जउन कप्तान हरे, ओहा आय होही अउ मोर पर्स ला इही चोराय होही। मालगुजार हा पुलिस ला कथे, इही मनखे मोर पर्स ला चोराय हे, एला आप अंदर करव। ओ जहाज के कप्तान ला कुछु समझ म नइ आवय कि होवत का हे। ओहा बड़ घबरा जथे अउ पुलिस के बार-बार पूछे के बाद तको पर्स ला मेंहा नइ चोराय हंव, इही कहत रथे। पुलिस ह नइ माने अउ ओला जबरवाली अपन संघरा लेगत रथे। सेवक हा ए नजारा ला देखत रथे अउ अब तो ओला ए चीज हा बिल्कुल भी बने नइ लगे अउ ओहा तुरते एक ठन आकाशवाणी करथे कि पर्स ला जहाज के कप्तान ह नइ चोरा हे, ओला तो एक झन गरीब मनखे आय रिहिस, ते ह लेगे हे। अब का पुलिस हा ओ जहाज के कप्तान ला छोड़ के ओ गरीब मनखे के खोजबीन चालू कर देथे। बड़ खोजे के बाद ओ गरीब मनखे हा मालगुजार के पर्स सुद्धा मिल जथे। अउ अंत मा पुलिस हा ओ गरीब मनखे ला चोर समझ के जेल मा ओइला देथे। रात कुन भगवान हा मंदिर मा आथे। सेवक हा भगवान ला देख के दिन भर के पूरा किस्सा ला ओला सुनाथे। सेवक हा कथे, प्रभु, मेंहा आज बड़ काम करवाय हंव। एक झन निर्दोष ला जेल मा ओइलाय ले बचाय हंव। एमा भगवान कथे, तेहा आकाशवाणी करवा के काकरो काम ला बनाय नइ हस, बल्कि तेहा अउ बिगाड़ देस। सेवक ला समझ नइ आय, भगवान का कहात हे करके। भगवान हा सेवक ला समझाथे ते जऊन मालगुजार के पर्स ला वापिस लहुटाए हस, ओहा गलत धंधा करे। अगर ओला ओकर पर्स हा मिलतिस भी नइ, तभो ले ओला कुछु फरक नइ पड़तिस। एकर ले तो ओकर पाप हीच हा कम होतिस, काबर कि ओ पर्स हा गरीब मनखे ला मिले रिहिस अउ पर्स के पइसा ले ओकर लइका मन हा भूख ले नइ मरतिस। अब रिहिस बात ओ पानी जहाज के कप्तान के, त ओह जऊन यात्रा में आज निकलने वाला हे, उहाँ बड़ भयंकर तूफान आने वाला हे। अगर आज ओला पुलिस जेल म ओइला देतिस, त ओकर प्राण हा बाँच जतिस, अउ ओकर बाई हा विधवा नइ होय रहतिस। ते हा तो आज पूरा गड़बड़ कर देस। संगी हो, एक काल्पनिक कथा हा सिखाथे कि कई बेरा हमर जिनगी म अइसने बड़ विपत्ति आथे, जब हमन ला लागथे कि अइसना मोरेच संघरा काबर होथे, त एकर पाछू भगवान के ही योजना रथे। हर विपत्ति हा अपन संघरा बहुत बड़े सफलता के रहस्य धर के आथे। जब भी कोनो विपत्ति आए, कठिनाई आए, त उदास झन होहू, ओकर डट के सामना करहू। अउ एक कहानी ला जरूर याद रखहू कि जो कुछु भी होथे, अच्छा बर ही होथे। बड़ परेशानी आथे सफलता के रद्दा मा, एला कोन नइ जाने। फेर मंजिल तो उही पाथे, जऊन हार नइ माने। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।